ये हमारे गांव की नर्सरी पेड़ पौधों वाली। ये देखो, ये किरण अपने पे पौधे देखण आ रही है, पौधे ले जाएगी, कड़ै लावेगी। ये बेल बैल, ये देखो गुलाब के कितने सुथरे सुथरे पौधे। ये सफेद वाले, ये सफेद वाले। ये नर्सरी है। कितने का है ये? कौन सा 70 का? और ये वाला किस चीज का? ये फूल का ही है वो? ये गृह लक्ष्मी का। गृह लक्ष्मी का, गृह लक्ष्मी ले ले। कितने का है वो? 70 रुपए। दिखाइए, इसमें फूल नहीं आएंगे? फूल आएंगे, जामनी कलर के। कब, क्या है, मतलब कितने एक महीने में? थोड़े दिन और लागेंगे बस। लेणा भी है क्या? मैं टाइम पास करण लाग रही। घर क्यां पै सुणवा दिए। आया क्या मैं समझ में? देखियो, है वो। अरे कन्हैया, ये क्या है? तुलसा। ये तुलसा कितने की दूँ? यो कन्हैया पहला उड़ै दुकान पर उड़ै कर रहा था ना कन्हैया, उड़ै वो 500 गज का जो प्लाट पड़ा था। भाई, इसमें तो सारे जड़ ये सुधा गमले में लगाए, मैंने लगवाया था एक बार, ये सूख गया पर। भाई, तुम तो ना दवाई दुई राखो इनकी ना, सारे मारे जैसे दिन मुझे पता कीड़े लाग गया मैं। ये छोटा होगा, साफ जाएगा। ये ले जाओ लाल फूल का। ये कितने का? ये मनी प्लांट है। पक्के प्लांट नहीं। मनी प्लांट कितने में? जो भी लगवाया था मैंने। एक ये दे दे भाई, नंबर बताइए इसका। 86075। यो ले लेना, यो सुथरा लागो। सही। अच्छा, अच्छा। 75। हाँ। 70517। हाँ, नहीं आएगा। यो ले लियो, भी बढ़िया लाग गया। ये मेरे घर सूख जा। भाई, वो प्लास्टिक के गमले लिए थे, पता वो गमले टूट गए, एक साल भी ना चलते। हो गए भाई। फिर कुछ घाम रहा है, या सही रहा इनके ऊपर लगवाओ तो। घाम से बेटा, जल्दी। चलो। तो भाई, ये क्लिप थी उस दिन की, जिस दिन हम उड़ै जा रहे थे, वो के कहा करें, वो शॉपिंग शापिंग, वो जो गाम की वा भाणजी बताई थी, सीमा जो दुकान करी थी, उस दिन गए थे। तो यो उस दिन आला व्लॉग है, क्योंकि घर आती एकदम तै इतना काम, भैंस खुल रही थी, खड मंड, मतलब इतने काम हो रहे थे एकदम तै। तो घर आई ना, मतलब घर आते आते साथ एक व्लॉग और तैयार हो गया था, जो घर का काम तमने दिखला रहा। यूं मैं भैंस खुल रही थी, बालक ट्यूशन पे जा रहे थे, मतलब नहीं गए नहीं थे बे, आए पीछे छोड़ के आए थे। तो बालक पहला आंती है, बालक का तो फटाफट दूध दाध के मैं खाण पीण का खुआ प्या कर ट्यूशन पे घाले बालक, फिर फटाफट ठाण सामरण लाग गई थी। और सबसे बड़ा काम तो भाई यो हो जा, डांगरा के धोरे रहे रहे हैं तो गैल गैल गोबर गाबर भी साथ साथ में हटाया जा है। फिर जुकर तो कोई भी ना रहता, जब एकले रह जाए तो घणा काट कड़ उतरया पा। उस दिन तो पहला तो मना आनते मोटा मोटा सारा लक्षिता के पापा धोरे खिंचवा दिया था। मखा वो जावे थे किते काम, तो मखा एक बार टहलवे तो सारे गोबर ने, क्योंकि टहलवे में नरा वजन है, मेरे तो हाथा तक खिंचता नहीं कती भी। तो नहीं होता, देखो करना पड़े है, तो यो होते का भी यो इकट्ठा कर दिया कर, फिर मैं सामर दिया करूँ। तो बे सारा सामर सोर के, और इतने मन्ने अपने तिया चाह भी धर रखी है गैल गैल गैस पे, इतने मखा चाह बन जाएगी, मंदी करके धर के आ रही हूँ। और आज मैंने व्लॉग फास्ट नहीं कर रखा, ज्या करके थोड़ा सा आज जिस स्पीड में था उसी स्पीड में चल रहा है। तो भी व्लॉग देखते देखते लाइक जरूर कर दिया करो, और जो चैनल पर नए आओ हो वो चैनल ने भी सब्सक्राइब जरूर कर जाया करो। तो मैंने सोची, मखा चल भी बना के इसने एडिट करके और यो मैंने अपलोड करके छोड़ दिया था, क्योंकि मेमोरी कम रह रही थी फ़ोन में। और फिर मखा भी जब पीछे अगाऊ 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 व्लॉग बनते चले गए, वे साथ साथ में पड़ते चले जा, जो कोई पहला का बना रह जा वो रह जावे, वो फिर मखा इसने तड़के डाला, परसों डाला, तो अगले दिन पर डिपेंड रह के वो कई दिन लेट हो जावे फिर। तो गर्मी है बे घणी, क्योंकि सामरते सामरते कड़े पसीना आ गए थे। और सूटा का आज मैं बदलण नहीं पाया, हालांकि मैं गोबर कूड़े में पैर के घाटे पड़ा करूँ, सलवार कुर्ता न्यारे न्यारे को बे टी शर्ट तो अलग अलग पाया कर जब मैं गोबर कूड़े का करूँ। और आज मैं लाग गई नुए, क्योंकि बे माँ कदे भैंस उल्टी ना आ जावे इतने, क्योंकि कोई नया डांगर आओ तो वो जोड़ पर कम लोटन लोटा करे और तावड़ा आ जाया कर, क्योंकि बे पसीने के धब्बे धुब्बे नए सूटा में कलर कलर, क्योंकि मैं कई बार पैर के जब धोया धाया करूँ बे अपने, क्योंकि बे इतना तो है नहीं कि रोज रोज इन्हें का ड्राई क्लीन करवाए जावे। और भीतर का संगुआ संगू के भागी थी मैं गाल पे, गाल तो गाल पे मारा जो गाल है बे, मैंने है सारियाण चले जाओ तो गेट पै आगी थी गली में, क्योंकि भी डांगर जब गोबर गाबर में भीतर इतनी जगह तो कोनी, गैल गैल इतना हटा कर पीछे ने साफ सुथरे ठाण रह जा, गोबर कट्टे कट्टे खुरां में बड़ जा, भैंस कती बाहर ती ऐसा भूंडा हाल कर जावे है। सारी पैड़ी पूड़िया ती बाहर ती खंड मन, मतलब इतना वे गोबर की करकट कारकट। और बे मैं नहीं करूँगी तो फिर एक आधी बार मैं छोड़ दूँ ना, कभी रह भी जाओ, कई बार तक आ जाओ नहीं करन पा, तो फिर आनते फिर लक्षिता का पापा ठा कर ना वो सामने लाग जाया करे। और इब्बी भी मतलब मैं भी कर दूंगी ना, जब भी और किसा का डांगर कर जाएगा बाहर ने, तो फिर ये जब भी हटा दिया करे, नू नहीं है कि भी अच्छा भूंडा बाहर का मतलब इन नहीं सवाया करे। और मेरी बाट भी नहीं देखा कर भी कोई बाहर गोबर करके जा रही तो या ही हटाओगी, पापा आ जाए तो पापा हटा दिया करे। अरे भाई ये हो तो इसने दिख जा तो यो भी हटा दिया करे। टहल वे तो अपने साइड में कर दिया करे, मांजने ते भी सरका दिया करे। क्योंकि बे कोई गोबर कर जाओ बाहरने भैंस तो सारे का कट के पूरे बाहरने मां का बुरा हाल हो जावे है। तो साइड में हो जाए तो नू है अपने तड़के जुखर तो गोबर गाबर घालना तो फिर उसने घाल दिया करे ठा के। और बहुत से लोगों के बात गवारा नहीं होती कि भाई ये सामरे हैं, तो देखो इनकी तो आदत है भी, बता दी मैंने, मैं भी सामरूंगी जब भी सामरा करो, और मैं नहीं सामरूंगी जब भी सामरेंगे। क्यों? क्योंकि बे शुरू ते मेरी गैला करवा, मैं शुरू ते नहीं बे, मेरे ब्याह ते पहला ते करे बे सामरा सोरे का गोबर कूड़े का, मेरे ब्याह ते पहला का ही करे, नया काम नहीं है। और बे जब बालक नहीं होए थे, जब बे मैं सर पर गोबर गेरा करती, छोटे बालक थे जब भी गेरा करती, इतने बे यो सामरा सोरी का नमटवाया करता, थोड़ा बहुत मैं भी सामरा करती, हालांकि अर बे यो भी मेरी गैला करवाया करता। फिर बे बालक छोटे हो जाते, वो गोबर कूड़े का टाइम, वो बालका का उठ कर ने बे बालका का संभालना, दूध दाध प्याना, और बे छोटे बालक हो इतना तो देखो खराब माटी सी बढ़िया रह। जब हमने ऑटो ले ली थी, बे कति दुखी हो गए थे जब ली थी, अक भी नहीं तो बालक संभला करते और ना बे काम में बड़माया करता। जब ऑटो ली थी बे, फिर जब पीछे तो अपना ऑटो में ही पड़ जावे है। बे मैं गेरती कई चक्कर कट जाते, छः छः सात सात, और दूर का था बे, हमारा गतवाड़ा भी दूर पड़ा, अच्छा दूर पड़ा है। मैं मालूम मेरे तो एक डेढ़ घंटा गोबर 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 ढुया करता। इतने बे वार हो जाती, कती ने दिखता कि भाई गोबर गाबर गेर का माणस है, मशीन थोड़ी ना थक ले है, तो बे यो सामर सोर दिया करता। अरे बीबी बे बाट ना देख्या करे, मैं ना टाइम तो यो सामर दिया करे। सामर दिए हैं। बालकां ट्यूशन पर छोड़ने गई, जब धर के गई थी चा ने, और कती एंडी बड़ी पाओगी बंदी गैस को बड़ो बड़ के। अरे पसीने सुखाऊंगी बैठ के, और चाय पीऊंगी, फिर अपना फोन देखूंगी। म्हारी माँ का राख काढ़नी है एक बार लत्ते बदल के पहला, ना तो सूट फिर कती पसीना में सब भूंडा तर हो जाएगा। मेरा सूट पे मैं बहुत घणे चला दूँ, क्योंकि मैं इन्होंने डांगर ढोर का, सामरा सोरी का, धोआ मांजी का काम करूँ, जब मैं बदल दिया करूँ, सलवार न्यारी, कुर्ता न्यारा पाया करे। और मैं पी लो चाय, तो पीनी हो, मैं तो पीऊंगी भीतर बैठ के। राजी ने नीचे धरती में दरी बिछा रखी, जाते खाट बाहर काढ़ रखी थी, बेबे का घाम लाना पड़ा है हफ्ते में 5-7 दिन में। ना तो एसी में भी एक बार खटमल हो गए थे, फिर रहो मैं कदे दोबारा ना हो जावे। पहला नॉलेज ना थी मन्ने इतनी, घाम में ना लाया करती रही, तो काढू ने मैं तीसरे चौथा दिन होती है, अरे घाम में काढ़ दूँ बाहर। ए राम रे, ये पीऊंगी बेबे चा, इतना बालक आ लेंगे दोबारा। एक पार्सल आ रही, मैं देखूंगी के आ रहा है। चा पीती पीती खोल लूंगी, थमने भी दिख जाएगा। एक तो ये साबुन थे नहाने के, सेवलॉन के बढ़िया साबुन है, मैं ये यूज करा दूँ ज्यादातर। अरे की वो आ रहा है, इसका ध्यान नहीं किया, ऑर्डर कर रखा था। इसमें भी बेडशीट मंगवाई थी एक। खाट वाली बेड, डबल बेड की तो कई धरी है, बेड में धरी है, तो सिंगल खाट की कम में धरी। तो या है पॉलिस्टर से का कपड़ा है, कॉटन का कोनी इसका। या देखो, टेडी से छप रही है। फिर दिखाऊंगी कि मैं बिछाऊंगी जब। ये देखो टेडी बेयर से, पर सही कपड़ा है इनका। न्यू कॉटन वाली तो थोड़ी धोती है बद्दी सी भी लगड़ा, ये धोती है साफ हो जाए तो, क्योंकि खाट पर सारी हाण बिछी रहा है। और सिंगल तकिए का कवर है ये तो। सस्ती है ये भी ना, कह कि 200 कुछ की सी है। तो भाई चार पांच चादर तो, चार तो होणी चाहिए। दोयां में तान नहीं बाजती, एक धुआ इतने फिर उनका घणा वो रहता, आवड़ी बद्दी लकड़ां में। और दूसरे 3-4 दिन में तो धोणी ए पड़े हैं, बालक मैली मुल्ली कर दे हैं। तो भाई चाय पी लो, आ जाओ जिन्ने पीणी हो। ये ऊपरला नया लिया है किसका? बदली करवाई है, लाकड़ी। सारा ही नया लागे मन्ने तो कमन। ये तार से नए बांधे इसके। फुल लगा दो, नए तो बंधा है। ये नीचे तो मांजणा पड़ेगा। ये चून खंडा लिया तू इस पर। पां क्यों लाओ के का? पा लाया करो। और फिर या आड़े जो क्लिप आ गई थी, फिर बे आगले दिन की तड़के की खाट खूट बालक स्कूल साकूल में घाले पाछे या चादर जो नई मंगाई थी, या दिखाऊंगी तमने बिछा के। या चादर बिछे पाछे तो तमने देख भी ली होगी, भी पहला भी देख ली होगी, कई व्लॉग भी आ लिए थे या पहला की थी उस दिन के। और कलर बढ़िया था बे चादर का। तो या उसी थोड़ी सी प्योर कॉटन में कोन्या, माइक्रो फाइबर जो कपड़ा कौन सा बोल रहे हैं, वो थोड़ा सा मिक्स है इसमें, पर न्यू इनका कलर कोनी जा और धो के थोड़ा फर्क पड़ जावे है। तो बे प्रिंट मैंने इसका मतलब बहुत सुथरा टेडी बियर से छप रहे थे, कसूते बढ़िया लगे, बालकां ने पसंद हुए हैं। बड्डा की तो बे के पसंद चाल, बालकां की चाल लगी। तो याड़े बिछा दी थी, ये मेरे पे होगी ये खाटा की, पहला थी नहीं खाटा की, एक दो थी मेरे ख्याल से, चार पांच चादर हो रही हैं, इब न्यू तीन काढ़ रखी, क्योंकि हफ्ते में न्यू मान लो एक बदू जा, दो बदू जावे हैं, तो इतना घणा एक चादर पे वो कोनी पड़ता, दबाव सा ना आंता इतना। और व्लॉग में बे थारे तो मैंने पहला भी बताई, गैला गैल एडिट हो जाए तो ठीक है, तो उस दिन हो तो गैला गैल भी कई बात बताई जा। इब जुकर तो दूर फोन टक जाए तो आवाज़ कोन जान पाती यार, फिर पाछे एडिट करे ना तो दिमाग पर उतर जा है व्लॉग में भाई, के बात बतानी थी, के रह रही है, के बताई गई, तो वह सारी चीज़ हो जावे है। और ये सिंगल थी तो सिंगल इस पर तकिए का कवर भी सिंगल आ रहा है एक, ये तकिए का कवर घाल दूंगी बीच में और बिछा दी है मैंने। गैला गैल वॉइस दी जा जुकर तो आपां बैठ के व्लॉग बनाओ, उसमें गैला गैल बोल के बताई जा ना, तो वो व्लॉग सही रह जावे, क्योंकि इसमें पाछे एडिट करने में, वॉइस देने में फिर बहुत घणी मेहनत लाग जावे है। तो फाइनली थमने धोरे ते दिखा दूँ, ल्या के एक बार फोन उठा के सारी बिछा बछू के किसी लागे है बताइयो तम भी कमेंट में, सुथरी लागी कि बे कोनी लागी, मैं ये मंगा कर राजी हो रही हूँ। और बे बस आज का व्लॉग एड़े ती था, उम्मीद करे तुमने पसंद आया होगा। बे राम राम सारिया ने, नए व्लॉग खातर करो इतने वेट।